नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, अभी हम पहुंचे हन रिसाली, और रिसाली में बहुत ही शानदार हमर चिन्हारी कार्यक्रम होथे। और जो चिन्हारी कार्यक्रम होथे, वहाँ बिल्कुल लइका मन के अलग-अलग चिन्हारी हे, अलग-अलग पहचान हे, और बिल्कुल खावत हे, पियत हे, फुल एंजॉय के साथ में। और त नोनी हो, सबले पहले तो हमर चैनल में आप मन के हार्दिक अभिनंदन और हार्दिक स्वागत हे। और आपके नाम का हे और कहाँ रथो? मोर नाम लक्ष्मी वर्मा हे। जी। और मैं कैंप 1 वृंदा नगर भिलाई में ही रहूँ। लक्ष्मी वर्मा मतलब लोधी हरस? लोधी हरों, मैं यहीं के निवासी हरों। जी, और प्रॉपर गांव कौन गांव हरे? मोर गांव पलांदूर, छिपा डोड़की। छिपा पलांदूर। हाँ, जी, जी। के हरों मैं, हाँ। जी। और मोला यहाँ के बहुत खुशी होथे, काबर कि हमर जो छत्तीसगढ़ के पारंपरिक वो चीज नदा गे रिहिसे, वो यहाँ पे आके हमन ला देखे बर मिलत हे। उजागर करत हे भी। हाँ, त मोला बहुत अच्छा फील होथे। जी, जी। और आपके नाम का हे? मेरा नाम रेशम खान है। रेशम खान। हाँ। और कहाँ के रहने वाली हो? मैं यहीं की रहने वाली हूँ। यहीं की रहने वाली हो, क्या बात है। और इस पूरा छत्तीसगढ़ी कल्चर में हो आप, तो छत्तीसगढ़ी समझती हो कि नहीं समझती? हाँ, समझती हूँ थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा समझती हो, बोल नहीं पाती हो? बोल लेती हूँ, कुछ कुछ बोल लेती हूँ। कुछ कुछ बोल लेती हो, मतलब कम बोलती हो। हाँ। लेकिन ये छत्तीसगढ़ी कार्यक्रम में आकर के आपको कैसे लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है। बहुत अच्छा लग रहा है। और कहीं गई हो इसके अलावा? नहीं, ये फर्स्ट, पहला है। फर्स्ट? फर्स्ट टाइम है। क्या बात है। First impression is last impression। यहाँ कैसे लगथे आके? बहुत बने लगथे। बहुत बने लगथे, क्या बात है। तो अभी यहाँ का करने वाला हो? Ramp walk. Ramp walk अभी जस्ट चालू होने वाला है। हाँ। तो बिल्कुल फुल तैयारी में हो ना? हाँ, थोड़ा सा बस, थोड़ा थोड़ा लग रहा है। जी, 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 जी। और आपके नाम का है? रानी ठाकुर। रानी ठाकुर। और आप? छत्तीसगढ़ से हूँ। हाँ, कौन गांव से? भिलाई, छत्तीसगढ़ से। भिलाई से। प्रॉपर। और प्रॉपर यहीं के हो? हाँ। जी। और एकर अलावा अभी का करथो आप? मैं तो मेकअप आर्टिस्ट हूँ। मेकअप आर्टिस्ट, वही चीज ला तो मैं जानना चाहत रहे हूँ। टीचर। टीचर हो? कंप्यूटर सिखाती हूँ। क्या बात है। और मैं स्मॉल बिजनेस करत हूँ और मोर खुद के कपड़ा के दुकान है। अरे वाह। वृंदा नगर में। जी, संगवारी हो तो बिल्कुल कैंप 1 में आहो, जेला कपड़ा लत्ता खरीदना है और जेला कंप्यूटर सीखना है, तेन मन ए नोनी जगह आहो। और आप? जेला मेकअप कराना है वो मोर पास। मेकअप कराना है, अभी दुल्हन मन के शादी। मोर क्लास के नेम जेके ट्रेनिंग क्लासेस। क्या बात है, जेके ट्रेनिंग क्लासेस। और अभी शादी बिहाव के सीजन हवे, तो ये नोनी जगह बिल्कुल पहुँचू और दुल्हन मन ला एकदम चमका के सजा देथे। एकदम सुंदर। सांवली रही तेला गोरी कर देथे, एकदम सुंदर मेकअप करथे, शानदार। तो अभी यहाँ तीनों जन मॉडलिंग करने वाला हो। हाँ जी। जी। और पढ़ाई लिखाई सब कंप्लीट हो गए है? हाँ। मोर मास्टर्स के अभी आखिरी फाइनल ईयर चलत हे, सोशियोलॉजी लिए हूँ मैं। क्या बात। कॉलेज से पढ़ाई करत हूँ। कल्याण कॉलेज के पढ़ैया लइका है, टीचर है और ये मॉडलिंग करत है, तो बहुत बढ़िया है और शानदार इकर मन के रूप रंग सबो चीज है। और इकर जो अभी कार्यक्रम करने वाला है वो चीज ला बिल्कुल देखे के लिए हमर चैनल में बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।